जेठाणी जी। अरे भाभी सा, आओ, आओ, पगे लागूं, उठूं की? वाह, वाह, बैठा रियो जी, बैठा रियो, इसी कमाई ने केने उठो, राम जी राजी रियो, बैठा रियो, बैठ। वाह, जणा आजो, आजो, बैठो जी, बैठा रियो, इसी कमाई ने केने उठो, बैठा बैठा कांई मान लूं मैं तो। सी तो पड़े भाइयो, सर्दी बेजा पड़े भाइयो। अब सर्दी को तो मौसम है भाभी सा, जो सर्दी तो पड़ी। अब भाई थाने कांई जोर आवे सर्दी के मायने, सर्दी में म्हाके ज्यां ने कांई जोर आवे, जकां ने घर का काम खुद करना पड़े। म्हाके बीनणी सा तो पीर पधारिया छुट्टियां के मायने। थाके तो हाल भाई पोता पोती हुया कोनी, जिते बीनणी अठे ही रेवे, जण वाह है भाई, ना तो सर्दी में बर्तन धोणा पड़े, ना झाड़ू काढणो पड़े, ना रोटियां बनाणी पड़े, ना कोई कपड़ा धोणा पड़े। थाने कांई जोर आवे सी के मायने, बेजा दोरो काम है सी के मायने। अजी जेठाणी जी, अब बीनणियां तो काम करे जिस्या ही करे, छोड़ो बेन तो, थांके चाय बनवा दूं, सी घणो पड़े, सर्दी लागे तो, है ना। अजी चाय तो बनाई द्यो, सियाळा के मायने तो जित्ती बार चाय पीवां बित्ती बार कम ही लागे, बनवा द्यो आगी। ए बीनणी, थोड़ी अदरक की चाय बना दीजो जेठाणी जी के, म्हारे वास्ते दो कप। बैठो, अबार बनावे। भाइयो, एक बात तो है, थांके बीनणी बेजा चोखी आई है, थांके सगळो काम कर दे। अजी जेठाणी जी, अब थाने ही घर की बात बताऊं, बीनणी चोखी तो घणी आई है, पर रंग की काली है। ओ, हाँ, रंग देख्यो, इसो पक्को पक्को कालो कालो है। मैं सोच्यो ब्याव पछे घूंघटा में रही जको गोरी हो जाई, आ तो की गोरी हुई ने भाइयो। अब घर के मायने ओपे कोनी हो पछे काली बीनणी। हाँ, रंग तो थोड़ो पक्को पक्को ही है थांके बीनणी को। हैं, अब थाने तो ध्यान ही, आपां परिवार में तो आपां सगळा ही गोरा गोरा। थे ही गोरा, जेठ जी गोरा, थांका सगळा टाबर गोरा, थांको देवर इसो गोरो, मैं लारे इसी देराणी गोरी गट, म्हारो बेटो गोरो गट, म्हारी बेटी गोरी, सगळा गोरा। आ म्हाली बू थोड़ी काली आईगी हो, जको मने को रंग दाय कोनी आयो। आ बात तो सांची है भाई, आ बात तो सांची है। म्हाके तो टाबर घर में सगळा गोरा गट है। आ थोड़ी गोरी आ जाती ने तो जणे सगळो बढ़िया हो, पर अब कांई करां, रंग कालो आएगो। चाय। हाँ, रखो, रखो। लियो जेठाणी जी। पगे लागूं बड़ी सासू जी। वाह भाइयो, भाइयो, सेवा करो और मेवा पाओ, थे तो बीनणी हो। पगे लागूं मम्मी जी। वाह, चोखो, घर को काम कर लियो ने, कांई सारो दिन माथा माथे ऊबा रेवो अठे। चाय तो इसी चोखी बनाई है भाई, थांकाली बीनणी है। अजी भाभी सा, बीनणी चाय तो घणी बढ़िया बनावे, पर बीनणी रंग की काली है। थे तो केवो चाय को रंग ही धोलो दिखे, इसी काली है आ बीनणी तो भाई। मने तो भाई ओ बीनणी को रंग दर ही दाय कोनी आयो, सांची के मायने। म्हारे तो गोरी बीनणी आणी ही। हाँ, रंग थोड़ो कालो है। झाड़ू लगाऊं। हैं, देखो थे, झाड़ू लगावे तो घर के मायने ओपे कोनी। गोरी बीनणी तो फिरती गिरती ही फूटरी दिखे। काली बीनणी कोनी ओपे भाई, ओ चोखी कोनी लागे ई वास्ते मने। आ तो है भाई, है, गोरी बीनणी घर में फिरती गिरती फूटरी लागे हो। काम तो घणो ही करे बीनणी, पर रंग कालो रेगो, रंग कालो रेगो। गोरी हुती ने आ तो मने घणी चोखी लागती, सांची के मायने। ठीक है भाई देराणी जी, चाय पी ली, जाऊं मैं तो। गायां भैंस्यां ने बाड़ा के मायने जार चारो घालनो पड़ी भाई। थांके तो बीनणी करे घर का काम, म्हारे कुण करबाळो है, बीनणी सा पीर पधारिया, मने ही करनो है। चालूं और आऊं पछे। हाँ, चालो, इतना बेगा ही। ए, वाह जणे, और आ जाजो। हाँ, हाँ, और आ जाऊं, और आ जाऊं। हाँ, आ जाजो पाछा है। हाँ, सावळ जाजो, आडो बंद कर दीजो थोड़ो। हाँ। म्हारी चाय ठंडी होगी। चाय तो चोखी बनाई है। मम्मी जी, मम्मी जी, मैं मानूं कि म्हारो रंग थोड़ो सो कालो है, पर इको मतलब वो तो कोनी कि आप सबके सामने म्हारी बेइज्जती करता रहो। बेइज्जती? इम क्यां की बेइज्जती है जको? मम्मी जी, थाने कांई ध्यान है, थे तो बड़ी सासू जी के सामने या दूसरा कोई भी नणद बाई सा ऐसा आवे जका सगळा के सामने, आ तो काली है, काली है, इयां केर हट जाओ, लेकिन बे सब म्हारी कित्ती हंसी उड़ावे। दो चार लुगायां के बीच के मायने कठे बीनणियां में बैठी रहूं, तो मने फट से काली काली कह देवे। थे कदे आ चीज क्यों कोनी सोचो कि मने कित्तो बुरो लागे। रंग तो भगवान की देन है मम्मी जी, इक वास्ते म्हारी हंसी तो मत उड़ाओ। ओ, नेरो ही लागे बुरो है ने, कांई ठा केको बुरो लागे। घर परिवार के मायने तो होती रहे इसी बातां, लागे है ने कांई ठा केको बुरो। और बियां भी अब काला ने कालो नी केवां, जणे कांई धोलो केवां की पछे? कालो तो कालो ही रही। अब जको जिस्यो हुवे बिने बिस्यो ही केवां। मैं इसी गोरी हूँ तो मैं गोरी ही केऊँ खुद ने, थे काला हो तो कालो ही केवां। आई मने समझाबा आली। सोबा दे मने तो थोड़ी देर, जाओ। सही बात है मम्मी जी, जको जिस्यो हुवे बिने बिस्यो ही कहणो पड़े, लेकिन सबने भगवान बनाया है, और आ बात थाने समझनी पड़ी। A few moments later. हाँ जीजी, 1 मिनट बस। मम्मी जी, ओ मम्मी जी। काई है? मम्मी जी, मारी जीजी को फोन है, बा थाऊं बात करबो चावे। लो बात करो। अबार तो माथो दुखे मारो, थे कर ल्यो बात, मने कोनी करनी। हेलो जीजी, अब वो काई है कि मारे सासू जी है तो एकदम ठीक, बेको माथो तो कोन दुखे, पर बे थाऊं बात कोन करबो चावे। ई वास्ते बे बहानो बना रिया है कि बेको माथो दुखे। अरे नी जीजी, वो काई है कि मारे सासू जी को रंग तो घणो ही गोरो है, पर बेको मन थोड़ो कालो है। हाँ जीजी, सच्ची के मायने रंग तो घणो ही साफ है मारे सासू जी को, पर दिमाग साफ कोनी, बीके मायने कचरो भरियोड़ो है। अरे जीजी, हाँ, मैं बठे आऊं जण केऊं थान सगळा ने कि मारा सासू जी घणा ही चोखा है, मारा सासू जी घणा ही चोखा है। पर है ना जीजी, मारा सासू जी को खाली रंग ही चोखो है, लक्खण बोदा है। अरे हाँ, सच्ची के मायने जीजी, मारा सासू जी को रंग तो घणो ही गोरो है, पर खोड़ीलायां एकदम काली है, यान की खोड़ीलायां करे कि पूछो मत थे। हाँ जीजी, जके दिन मारा सासू जी आपका रंग के जियां जियां आपका मन ने भी साफ कर लेई ने, बी दिन मने घणा ही चोखा लागी। पर काई करां जीजी, मारा सासू जी है ना खाली ऊपर ही धोला धोला दिखे, मायने मन का तो एकदम काला कोयला है जीजी, काला कोयला। जीजी, ऊपर जित्ता गोरा दिखे ना, बित्ता ही खोटा है। गजब बेइज्जती है। काई कर सकां, भगवान बनावे ज्यान का बनावे सगळा ने, आपां तो की कोन कह सकां। ठीक है जीजी, रखूं मैं, हैं? हाँ। बीनणी। हाँ मम्मी जी। थे थाकी जीजी के सामने मारी इतनी बुराइयां करो, हैं? अरे नहीं तो मम्मी जी, मैं तो थाकी कोई बुराइयां कोनी करी मारी जीजी के सामने। रेबा दो, रेबा दो, सब सुन ली मैं थाकी बातां। मारी छाती के माथे ऊबा ऊबा बातां करो और मने सुणीजे कोनी, मैं बेरी थोड़ी हूँ जको, है, सब सुणीजगो मने। ए भगवान, देखो, देखो बीनणी, मैं तो थाको इत्तो लाड राखूं, है, और थे मारे बारे में इयां केवो। राम, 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 कित्ती हंसी उड़ाई थाकी जीजी अब मारी। काई ठा कित्ता जणा ने तो के आगे जार कित्ती। अरे मम्मी जी, इत्तो बुरो क्यों मानो? घर परिवार के मायने तो ये सब बातां होती रेवे। वाह बीनणी वाह, हैं? घर परिवार के मायने बातां होती रेवे, जणे को मतलब थे थाकी जीजी ने कह देवो, मारे बारे में कुछ भी बोल देवो, कुछ भी, है, और कोई बातां कोनी हुई तो आपां मुंडा खुद केवां ने जण हुवे बातां, हैं? और इंसानां ने ना भगवान बनावे, भगवान, है। अब मने गोरी बनाई तो ईके मायने थाने इतनी जलन हुबा की काई जरूरत है? मने तो भगवान बनाई, कोई मारे हाथ की बात तो है कोनी जको, मने सब ध्यान है, थे मारे गोरा रंग ऊं बळो। अब मम्मी जी काई करां, अब जको ज्यान को होवे बिने बियान को ही तो कहणो पड़े। पर ए सब चीजां है ना भगवान के हाथ में होवे बीनणी, कोई इंसान के हाथ में कोनी होवे। मारे बारे के मायने इयां केवो थे। आ ही बात तो मम्मी जी मैं थाने भी समझाणो चाहूँ, पर थे समझो तो कोनी। मैं ओई तो कहूँ कि अगर मारो रंग कालो है तो भगवान बनायो है, कोई मैं कोनी बनायो हूँ। मारे हाथ की बात कोनी है इने कालो या धोलो करनो। तो फेर थे सब लोग मने ई काला रंग वास्ते क्यों ताना मारो? बात बात पर बीनणी ने इको रंग कालो है, आ घर के मायने ओपे कोनी, इको रंग पक्को पक्को है, काली बहू आई, इयां आई। मम्मी जी, कालो गोरो करनो भगवान के हाथ की बात है, कोई इंसान के हाथ की बात कोनी है। और एक क्रीमां पाउडरां ऊं कोई गोरो होतो होवे ना तो मैं हजारों लगा लो मम्मी जी, पर ऊं कोई गोरो होवे कोनी। लेकिन इको मतलब ओ तो कोनी, थे घर की काली बहू ने ताना मारो, बिने परेशान करो, बिको हरासमेंट करो, बिकी बेइज्जती करो, बिकी हंसी उड़ाओ। दुनिया के मायने हर इंसान भगवान को बनायोड़ो है मम्मी जी, और भगवान आपने आप में हर इंसान ने बढ़िया ही बनाया करे। आपां इंसानां ने कोई हक कोनी कि आपां भगवान की बनायोड़ी रचना की हंसी उड़ावां। और बस आ ई बात मैं थाने समझाबो चावी। पर थे आ बात मन्ने भी तो कह सकता, थां जीजी ने केबा काई जरूरत थी? चिंता मत करो मम्मी जी, फोन पर कोई कोनी हो, मैं तो सिर्फ थाने सुणार इयां ही कह री, कोई ने की कोनी कियो मैं थाके बारा में। बीनणी, थाको रंग भले ही कालो होलो, पर थाको मन का चोखा हो थे, मन खराब कोनी थाको। थे सही कहो, मारी गलती। मैं आज के बाद में थाने यान को की कोनी कहूँ।